भैया देखलो ना निमन डाला पतो सोटी ना दिली सो अब बीमार के बहाना बना नहीं आता पतोया तो अपन बेरी से टाले लो सो मजा आ गया जा तो कोई तो शॉट के तो मजा ले ले आनी ना जा बुलाओ डॉक्टर हम तो चंगा है जा तो जा हम तो कौन या कि और ही मजा ले ले बाकी पतो आवा तो डॉक्टर के बुला ले लो सा जा तो हम चंगा है हम बच्चियों सपना हाँ बाबूजी बैठो फोन पर तो बात लोग कैले रहल काल है कि तोहरा के लिए आ जाए लोग आवता हर बाप की यही सपना होला बाबूजी जरूरी भाभी भेजल हमरा के जरूरी तो नहीं है लेकिन जेकर विदाई जौन बा जे मांगे ला ओकर विदाई कर देवे के चाही तो अपन घर दुआर ना देखेबू अपन घर दुआर ना समझबू तो कैसे होई आज वो लोग आवतो होई सही में बाबूजी हाँ काले तरह के बतेबे कैले तो ठीक बाटे जर्सी अब कहनी तो अच्छी तो हम करबे ना करी ना उहे कनी हम कि अब लोग आवत होई तार सब तैयारी होइए गइल बा पूरा कपड़ा उपड़ा पैक कर देले बानी तो आई लोग तो तुरंत खाली विदाई करे के बा अब तब में एकदम पहुंचा ही वाला लोग होई ठीक बाटे बाबूजी आ देखो संस्कारिक लड़की के उहे बात बा कि घर परिवार के बढ़िया से रखेला ससुर के सेवा करेला सास के सेवा करेला पति के सेवा करेला घर यापन देखेला इहे संस्कार बाबूजी हम कौन ऐसा काम होगी तो कि ना कर ले तो हम घर होगी चाहे बाहर होटे ठीक सब काम कर ली ना सब कर ही के चाहिए देखो प्रणाम बाबूजी खुश रहे देखो कहते न रहनी हां बोल लगतन जी खुश रहो ऐसा करो जा जल ले होतन पानी ठीक बाबूजी और ही कुल हाल चाल बताई ठीक बानी ना ठीक बा हम ठीक बानी अपन बताई सब बढ़िया बा ना हाँ समाचार तो सब बढ़िया बा में कोनो दिक्कत ना न भइल दिक्कत कुछ ना भइल अब कने के चले जा देखते बने सीजन दूसरा आगल कटिया बिनिया को लगले बा घर में भी खाना बनाए के भी अब दिक्कत होखत रहे यही से कहने है कि अब ले चली चले और डोंगा के तैयारी हम कर देल भाई डोंगा और कर देबै ऐसन बात ली पानी पी ली ठीक बा और कुछ समाचार सुनाई सब बढ़िया बाटे उहे कहत रहनी बच्चिया के समझावत रहनी कि घर परिवार अपन देखल जाला घरे परिवार अपन सब कुछ है हां तो मान ले कि शादी भी आवे त वो ये न देखे के बाटे हाँ उहे सब अपन घर मंदिर है तो तैयारी कराते हैं तैयारी हो गई बा हां तो ठीक बा तब लिया के चल तब चले के ना हाँ तैयारी हो गई बटे अब रुआ के निकाल देता रुआ चले बच्चिया हाँ बाबूजी आओ चलो चल तब आओ बढ़िया से रही घरे ठीक न घर द्वार तो है चलो हाँ बाबूजी हाँ बाबूजी हाँ बोले बेटा बाबूजी ना रोल जाला ना रोक चाहिए हुए तार घर द्वार बाबूजी के नियाले आईबा बचिया के बोलाईबा बाबूजी हमार तो घर तोरा के दूधी खाती है बच्चिया वो घर तुहार हमार तो पहले काम करी हो जा तो सास ससुर भी दुलार दी हो चुप हो जा सो तोरा क्या पर बच्चिया हो जा जानी ऐसन बात नहीं थे चुप हो जा बचुआ ना रो लेला चुप हो जा चला पूरे घर तुहार हो बाबुल के घर तो 2-4 दिन खाती बा पूरे बल घर दुआर तुहार हो मत रो हैनी देखो बढ़िया से रखब इहे और सब कुछ हमारा लिए चंदुआ के सौंपत तनी
ठीक बा हम कोनो प्रकार के दिक्कत ना होखे देम। बाबूजी खाना खाइले जी टाइम से। हम सब ठीक रह पूजा। ठीक बा चल निकल रहे हैं। छोड़ा दे। बताओ एगो लड़कियों रहलिया जो रोज बनावत रहे खियावत रहे, आज हो गई अपने घरे। इतना बड़ा हवेली जोन बा सुनसान हो गई, एमे रहे वाला अब कोई ना रह गई। पंछी जौन भी आज 2 पल खातिर अपना खेचल गई, फिर हम अकेला के अकेला रह गई। हे भगवान जहाँ उ रहस सुखी रहस उ लोग।